بسم اللہ الرحمن الرحیم السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ اینڈ ویلکم بیک ٹو مائی چینل، ویلکم بیک ٹو دا نیو ویڈیو۔ آج کا جو موضوع ہے نا وہ بہت ہی خاص ہے۔ آج میں چاہ رہی ہوں کہ میں آپ لوگوں کے ساتھ ایک ایسا وظیفہ شیئر کروں جس میں آپ کی تمام مشکلات نئے سال کی برکت سے ختم ہو جائیں۔ بے شک ہم مسلمان ہیں، ہمارے لیے نیا سال محرم میں آتا ہے، لیکن جس طریقے سے ہم دنیا میں چل رہے ہیں، ہر چیز ہم سمجھتے ہیں، ہر چیز کے حساب سے چل رہے ہیں، تو یہ کہ نیا سال آیا اور ہر سال آنے کے بعد ہر انسان چاہتا ہے کہ میں نئے سال کی برکت میں نئے سال سے اور زیادہ اچیو کروں۔ اگر میری جاب کے ایشوز ہے تو میں نئے سال میں میری پروموشن ہو جائے، میرے یہاں اولاد نہیں ہے تو اولاد ہو جائے۔ ہم چاہتے ہیں کہ نئے سال یار ہم شادی کر کے سیٹل ہو جائیں۔ کچھ چاہ رہے ہوتے ہیں کہ یار میرے پاس گھر نہیں ہے، میں اتنے سال سے بے گھر ہوں، گھر کا ہو جائے۔ تو ہر انسان اپنے آگے والے دنوں میں ترقی چاہ رہا ہوتا ہے، یا کوئی پریشان حال بیٹھا ہے، کسی کی پریشانی ہے، تو ہر انسان چاہ رہا ہوتا ہے کہ میری پریشانی اب آگے دنوں میں ختم ہو جائے۔ تو میں جو وظیفہ بتا رہی ہوں نا وہ ون ٹائم کرنا ہے، وہ یہ ہے کہ آپ کا 2025 کا سال خوشحالی کے ساتھ نکلے گا۔ آپ کا 2025 کا سال اتنا سکون دے نکلے گا، جو بھی رکے ہوئے کام ہیں انشاءاللہ وہ ختم ہو جائیں گے۔ ون ٹائم کرنا ہے آپ کو یہ وظیفہ، اور بہت ہی کارآمد ہے۔ لیکن اس کے لیے آپ کو میرے چینل کو پورا واچ کرنا ہوگا، ویڈیو کو، میرے چینل کو سبسکرائب کرنا ہوگا، اور آگے بہت ہی مزے کی ویڈیوز آنے والی ہے انشاءاللہ۔ رجب کا مہینہ شروع ہو گیا، میں آپ کے لیے رجب کے بہت آزمودہ وظیفے انشاءاللہ لے کے آنے والی ہوں۔ لیکن چینل کو پہلے سبسکرائب کرو گے، لائک کرو گے، شیئر کرو گے تو ہی تو ہوگا نا یار، ورنہ تو آپ کو میری ویڈیو ملے گی ہی نہیں۔ تو چلیے ویڈیو کو سب سے پہلے سٹارٹ کرتے ہیں۔ بسم اللہ الرحمن الرحیم۔ آج جو وظیفہ کر رہی ہوں وہ ایک تفصیلی اور جامع وظیفہ ہے، جس کا مقصد ہے اللہ تعالیٰ سے 2025 کے لیے خوشحالی، کامیابی، برکت طلب کرنا۔ اسی مکمل اخلاص اور توجہ کے ساتھ انجام دیں، اور انشاءاللہ تعالیٰ اس کے اثرات آپ کی زندگی میں واضح ہوں گے۔ دیکھیں، سب سے پہلے میں آپ لوگوں کو اس کا وظیفہ بتاتی ہوں، جو ون ٹائم پڑھنا ہے۔ آج کا ٹائم نکال لو، کل ٹائم نکال لو، پرسوں ٹائم نکال لو، کوئی مسئلہ نہیں ہے، ابھی تو ماشاءاللہ پورا سال پڑا ہوا ہے۔ اس کے بعد آپ کو بتاؤں گی کہ اس کی احتیاط کیا کرنی ہے، کون سے لوگ اس کو پڑھیں گے تو فائدہ ہے، اس کے کونس کیا ہیں، نقصان دہ کیا ہیں، ہر چیز بتاؤں گی، ویڈیو کو مکمل دیکھنا۔ دیکھو، سب سے پہلے تو اس کے کرنے کے لیے نیت اور تیاری کرنی ہے ہمیں، وہ اس طریقے سے کہ سب سے پہلے ہمیں وضو اور طہارت کرنی ہے۔ سب سے پہلے وضو کریں، صاف لباس پہنیں، اپنی جائے نماز پر ہو یا کوئی بھی صاف جگہ پر بیٹھ جاؤ، مکمل یکسوئی اور مل کے توجہ اور دل کی توجہ کے ساتھ نیت کرنی ہے۔ آپ کچھ بھی نیت کر سکتے ہو کہ اللہ پاک اس وظیفے کی برکت سے، حضور پاک صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی برکت سے، خالص نیت سے میرے لیے 2025 والا سال کامیابی، خوشحالی اور برکت والا رہے۔ آپ یہ بھی دعا کر سکتے ہو کہ اللہ پاک میرے گھر والوں کے لیے، میرے عزیزوں کے لیے، دنیا کی، آخرت کی تمام خواہشیں مانگ سکتے ہو، تمام خوشیاں مانگ سکتے ہو، کچھ بھی آپ مانگ سکتے ہو، ٹھیک ہے نا، نئے سال کی برکت سے۔ اب آپ نے جب نیت کر لی ہے، اس کے بعد آپ کو اللہ کی حمد و ثنا کرنی ہے، اللہ کی تھوڑی تعریف بیان کرنی ہے۔ اللہ کی حمد و ثنا میں آپ کو 3 بار کہنا ہے سبحان اللہ و بحمدہ سبحان اللہ العظیم۔ یہ جو ذکر ہے وہ اللہ کی عظمت کو بیان کرتا ہے اور دل کو روحانی سکون دیتا ہے، ٹھیک ہے نا۔ جب آپ نے یہ سب کر لیا، اس کے بعد آپ کو وظیفہ شروع کروا رہی ہوں۔ وظیفہ شروع کرنے کے لیے آپ کو سب سے پہلے آپ کو درود شریف پڑھنا ہوگا، کوئی سا بھی درود شریف پڑھ لو، 3 دفعہ، 11 دفعہ درود ابراہیمی پڑھ لو، صلی اللہ علیہ محمد پڑھ لو، صلی اللہ علیہ وآلہ وسلم پڑھ لو، کچھ بھی پڑھ لو، صحیح نا۔ آپ یہ درود شریف پڑھو، اس کے بعد آپ کو پڑھنا ہے سورہ فاتحہ۔ وظیفہ بہت چھوٹا ہے، سورہ فاتحہ پڑھنی ہے آپ کو 7 دفعہ، اور ہر دفعہ کے بعد آپ کو دعا کرنی ہے، مینس ایک دفعہ سورہ فاتحہ، پھر ایک دفعہ دعا، کوئی بھی دعا جو بھی آپ چاہ رہے ہو کہ نئے سال میں ہم کہتے ہیں نا اپنے ریزولیشنز لینا، وہ ریزولیشنز اللہ سے لو نا۔ اب ہم دنیا کے سامنے ہم اپنے ریزولیشن لسٹ بنا رہے ہوتے ہیں، ہم یہ کریں گے، ہم نئے سال میں ویٹ لاس کریں گے، ہم کیوں اللہ سے ریزولیشن نہ لے کہ اللہ پاک نئے سال میں نمازیں نہیں پڑھ چھوڑوں گا، میں تہجد پڑھوں گی، میں عبادت گزار بن جاؤں گی، میں اچھے کام کروں گی، میں کچھ بھی، مطلب ہم کچھ بھی کیوں اللہ پاک سے ریزولیشنز نہیں لیتے۔ انشاءاللہ آپ اللہ پاک سے ریزولیشن لیں، اور ساتھ ساتھ دعا مانگیں کہ 2025 والا سال ہمارے لیے بہترین والا ہو، ٹھیک ہے نا۔ یہ سب دعائیں کریں۔ اس کے بعد پھر آپ نے جب سورہ فاتحہ پڑھ لیا، اور ویسے بھی میں ایک بات بتاؤں، سورہ فاتحہ کو ام القرآن کہا جاتا ہے، اور یہ دعا وہ عبادت کی قبولیت کا ذریعہ ہے۔ سوچیں آپ سورہ فاتحہ 7 دفعہ پڑھیں گے، اور ہر 7 دفعہ میں آپ دعا کریں گے تو اللہ کتنی آپ کی سنے گا انشاءاللہ۔ اچھا، جب آپ نے سورہ اخلاص پڑھنی ہے، سورہ اخلاص کو آپ کو پڑھنا ہے 21 دفعہ، ٹھیک ہے نا۔ قل اللہ احد اللہ الصمد لم یلد ولم یولد ولم یکن لہ کفوا احد، آپ کو 21 ٹائمز پڑھنا ہے، اور ہر دفعہ میں آپ کو دعا بیچ میں مانگنی ہے۔ جو بھی آپ چاہ رہے ہو، نئے سال کے ریزولیشن سمجھ لو، نئے سال کے ارادہ سمجھ لو، جو نئے سال میں ارادہ کرنا چاہتے ہو، یا نئے سال کی کوئی بھی خواہش چاہ رہے ہو، وہ آپ دعا میں مانگ سکتے ہو۔ جب آپ نے یہ کر لیا نا، تو اس کے بعد ایک اور بات بتاتی ہوں کہ سورہ اخلاص کی فضیلت یہ ہے کہ یہ قرآن کا 1/3 کے حصے کے برابر ہے، اور اس میں یہ بھی کہا جاتا ہے کہ اس کا ورد انسان کے دل کو اللہ سے جوڑ دیتا ہے۔
जब आपने ये कर लिया ना, इसके बाद आपको इस्तग़फ़ार पढ़ना है। एक तस्बीह इस्तग़फ़ार पढ़नी है 100 दाने की। अब आपकी मर्ज़ी है कि आप अस्तग़फ़िरुल्लाह मिन कुल्ली ज़ंबिन पढ़ो या अस्तग़फ़िरुल्लाह पढ़ो या अस्तग़फ़िरुल्लाह मिन कुल्ली पढ़ लो, कुछ भी पढ़ लो, ठीक है ना। जिसी तरीके से जब आप इस्तग़फ़ार करते हो तो कहते हैं कि इस्तग़फ़ार ना सिर्फ गुनाहों को माफ़ करता है बल्कि मुश्किलातों को भी आसान करते हैं, और चंद लम्हे के लिए रुक रुक कर पढ़ना है, ठीक है ना। अल्लाह से अपनी माफ़ी मांगनी है, बल्कि इसके साथ साथ रिस्क मांगो, अपनी ज़िंदगी मांगो, उसमें बरकत मांगो, सब कुछ मांगो जो आप चाहते हो। जब ये पढ़ लिया, इसके बाद आयत करीमा पढ़ो। आयत करीमा बहुत छोटा है, 41 टाइम्स पढ़ना है आपको। ला इलाहा इल्ला अंता सुब्हानका इन्नी कुन्तु मिनज़ ज़ालिमीन। कहते हैं कि आयत करीमा है वो इतना पावरफुल अमल है, इतना पावरफुल अमल है कि इसको पाकी साफ़ी के साथ किया जाता है, नापाकी में नहीं किया जाता। इतना ही ये जलाली अमल है और बहुत बहुत यूज़फुल अमल है, ठीक है ना। जब आपने ये पढ़ लिया और आपको इसके साथ भी अल्लाह पाक से खूब खूब दुआएं करनी है, जो आप चाह रहे हो नए साल में आपके जो भी रेजोल्यूशंस हैं वो तमाम की तमाम दुआओं की सूरत में अल्लाह से मांगो, और फिर अल्लाह पाक का प्यारे प्यारे नाम लो। जैसे कि अस्माउल हुस्ना, मैं आपको एक नाम बता रही हूँ जो बहुत पावरफुल नाम है, वो है या वसीओ, ठीक है ना। 313 दफ़ा आपको ये इसमें मुबारक पढ़ना है, या वसीओ। ये अल्लाह का सिफ़ाती नाम है जो रिस्क में वुसअत और दिल की तंगी को दूर करने में मददगार है। पढ़ने वाले के बाद अल्लाह से रिस्क और खुशहाली की दुआ करें, ठीक है ना। जब आप ये पढ़ लो तो अल्लाह पाक से अपना रिस्क मांगो, अपने नए साल में बेहतरी मांगो, खुशहाली मांगो, औलाद मांगो, जो भी चाह रहे हो ना वो सब कुछ अल्लाह से मांगो। ये सब पढ़ने के बाद आपको 2 रकात नफिल पढ़ने हैं हाजात के, क्योंकि हम अल्लाह पाक से मांग रहे हैं ना, तो हम जब हाजात के 2 नफिल पढ़ेंगे ना, तो वो नफिल इस तरीके से आपको पढ़ने हैं कि पहली रकात में सूरह फातिहा पढ़नी है और उसके बाद सूरह इखलास आपने 2 दफ़ा पढ़ ली, और जब आप दूसरी रकात में पहुंचोगे तो आपको सूरह फातिहा के बाद सूरह फलक 1 दफ़ा पढ़नी है और सूरह नास 1 दफ़ा पढ़नी है, ठीक है ना। कुरान के 30वें पारे में आखिरी पेजेस पे ये दोनों सूरतें आपको मिल जाएंगी। ये करने के बाद जब सलाम फेर लो ना, तो फ़ौरन सजदे में जाके दुआ करनी है। ये नहीं कि सलाम फेरने के बाद हम थोड़ी देर बाद हमें याद आया कि हमें दुआ करनी है, नहीं। आपने जब सलाम पढ़ लिया फ़ौरन अपने 2025 के कामयाबी के लिए, खुशहाली के लिए, जो भी परेशानियां ख़त्म करवाना चाह रहे हो वो सब के लिए दुआएं करनी है। इख्तिताम में अल्लाह पाक से दुआ करो, वज़ू की हालत में हाथ उठाकर अल्लाह से दुआ करनी है, ठीक है ना। आप जो जो दुआ करते हो ना वो अल्लाह इंशाअल्लाह इस वजीफ़े की बरकत से लाजमन पूरी करेगा। अच्छा जी, लाजमन ये आपको दुरूद शरीफ लाजमी एंड पे ख़त पढ़ना है। जैसे आपने स्टार्टिंग में 3 दफ़ा 11 दफ़ा पढ़ा, इसी तरीके से आखिर में भी आपको दुरूद शरीफ 3 दफ़ा 11 दफ़ा पढ़नी है लाजमन। अच्छा, अब मैं जो आपको बताती हूँ कि इस वजीफ़े को तासीर बढ़ाने के लिए क्या क्या करना चाहिए, इसके वजीफ़े को इतना और इसको पावरफुल इन्हेंस करने के लिए हमें क्या पढ़ना चाहिए। देखिए, सबसे पहले तो आपको कोशिश ये करनी है कि आपको मुकम्मल इखलास और यकीन के साथ पढ़ना है। दूसरा ये कि वज़ाइफ को जल्दबाजी से नहीं पढ़ना बल्कि सुकून से पढ़ना है। देखिए, आपको डेली तो पढ़ना नहीं है, 1 टाइम पढ़ना है। आज टाइम निकाल के पढ़ लो, कल टाइम निकाल के पढ़ लो, 1 दफ़ा पढ़ो पूरे साल की खुशहाली के लिए, ठीक है ना। तीसरा ये कि सदका करना है, क्योंकि सदका बरकत और मुश्किलात को दूर करने का ज़रिया है। कोशिश करें सिर्फ इसलिए नहीं 1 टाइम के से मैंने बोला है तो इस वजीफ़े के लिए सदका करें, नहीं, वैसे भी डेली रूटीन में कोशिश करें सदका देते रहें। और अपनी रोज़मर्रा की नमाज़ों को पाबंदी से अदा करना है, ठीक है। नमाज़ों के बगैर कोई भी वजीफ़ा काम नहीं आता है। अच्छा जी, अब ये वजीफ़ा कौन पढ़ेगा जिसको फ़ायदा होगा वो बताती हूँ, और कौन पढ़ेगा तो उसको नुकसान होगा वो भी बताती हूँ। जब ये जिसके भी दिल का रूहानी सुकून को जिसको चाहिए वो रूहानी सुकून का ये ज़रिया है, ठीक है ना। ये वजीफ़ा जो है अल्लाह की कुर्बत का बेहतरीन ज़रिया है जो दिल को सुकून और इत्मीनान बख्शता है। कुरान पाक में भी इसका ज़िक्र है, इंसान के दिल की बेचैनी को ख़त्म कर देता है। दूसरा ये कि जिसका भी रिस्क में मसला चल रहा है ना, जो चाहता है कि इसका आने वाला साल फाइनेंशियली बहुत अच्छा हो, तो वो सूरह इखलास, सूरह फातिहा, सूरह वासियों का विर्द लाजमन करे, क्योंकि ये रिस्क में कुशादगी और बरकत लाने का सबब बनता है, ठीक है ना। और ये वजीफ़ा जो है वो माली मुश्किलात को भी दूर करता है और खुशहाली का ज़रिया भी बन जाता है। तीसरा ये कि दुआओं की कबूलत में मददगार है। देखिए, जब आप आयत करीमा पढ़ते हो, इस्तग़फ़ार पढ़ते हो, तो आपकी दुआएं जल्दी कबूल होती है। ये सब मैं इसलिए बता रही हूँ कि किसी की भी दुआएं नहीं हो रही हैं पूरी, तो वो ये सब कुछ करे। और जिनकी भी कोई मुश्किलात है, चौथे नंबर पे कोई भी मुश्किलात में फंसे हुए हैं, जो ऐसी मुश्किलात जो नहीं बता पा रहे वो जानते हैं और उनका अल्लाह जानता है, तो ये वजीफ़ा करने से रूहानी तौर पे भी तो मुश्किलात ख़त्म होगी। जो रुकावटें हैं, जो आपके काम नहीं हो रहे हैं, वो तमाम के तमाम काम आपके इंशाल्लाह हो जाएंगे और 2025 का साल आपके लिए कामयाबी वाला होगा। अच्छा जी, दूसरा ये एक और मैं बताती हूँ कि इंसान और इसका वक्त क्या है। देखें, ये वजीफ़ा उस वक्त किसी को कोई भी वक्त किया जा सकता है, ख़ास तौर पर रात के वक्त जब अकेले मुमकिन हो, और हर उम्र का और हर जिन्स के अफराद के लिए काबिल अमल है, ठीक है ना। आपकी 1 टाइम करना है आपको,
कोई भी वक्त आप कर सकते हो। कोशिश करो जब आप बिल्कुल अकेले हो, कोई आपको परेशान करने वाला ना हो, तब पढ़ो। कोई भी उम्र में पढ़ सकते हो, क्योंकि हर इंसान हर उम्र में ख्वाहिश रखता है, ठीक है ना। और कोई भी मर्द औरत जो भी चाहें वो पढ़ सकते हैं। अच्छा जी, अब मैं आपको बताती हूँ कि क्या चीज़ अगर आपका होगा, कॉन्स क्या है, कौन सी आपको एहतियात करनी है। तो ये देखिए, अगर आपका नीयत और यकीन का कमी होगी, कहते हैं ना कि यकीन और नीयत का फुकदान होगा। अगर वजीफ़े सिर्फ इबादत के तौर पे अगर कर रहे हो और अल्लाह के ऊपर यकीन नहीं है, तो इसके असरात कम हो जाएंगे। लाजमन आपको नीयत में खुलूस और दुआ के वक्त आजिज़ी ना होने से फ़ायदे कम हो जाते हैं, ठीक है ना। दूसरा ये कि बाज़ अफराद वजीफ़े को जल्दी में पढ़ते हैं, जिसकी वजह से खुशी व खुजू मुतासिर होता है। वज़ाइफ को हमेशा मुकम्मल सुकून और यकसुई से पढ़ाना ज़रूरी है, वरना असर इससे भी कम हो जाता है, ठीक है ना। चौथा ये है कि अगर वजीफ़े के साथ गुनाहों से इज्तनाब नहीं किया तो इसकी तासीर कम हो जाती है, रिस्क में तंगी हो जाती है और मुश्किलातों का सामना करना पड़ता है। और अक्सर लोग वजीफ़े को तो क्या, कुछ कुछ ऐसा, मैं इस वजीफ़े की बात नहीं कर रही, हम नॉर्मल रूटीन में भी कह रही हूँ कि हम क्या करते हैं कि एक वजीफ़े को पढ़ते हैं, फिर हम 4 दिन गायब हो जाते हैं। नहीं, मुस्तकिल मिजाजी अपने अंदर लाना लाजमन है, ठीक है ना। और गलत तरीके से पढ़ते हैं। कभी कभी हम ये करते हैं कि वजीफ़े में तादाद, कुरानी आयत या ज़िक्र को हम गलत तरीके से पढ़ रहे होते हैं। जितना बताया गया है ना उतना ही पढ़ना है। अब अगर मैं 7 दफ़ा सूरह फातिहा बोली और आप 3 दफ़ा पढ़ रहे हो, फिर आप शिकायत करते हैं कि पूरा नहीं होता, हम जो चाहते हैं मिलता नहीं है। देखिए, जो चीज़ है, आप एक सूरह यासीन आप पढ़ रहे हो, आप ये तो नहीं बोल सकते मैंने 2 पेज पढ़ लिए सूरह यासीन की तो मेरी हो गई। नहीं, आपको 4 पेज में पढ़ो कि 2 पेज में पढ़ो, जितनी है वो सूरह यासीन आपको पूरी पढ़नी है तो ही मुकम्मल होगी। इसी तरीके से जितने ही क्वांटिटी दी हुई है वजीफ़े की, उतनी ही पूरी करनी है, ठीक है ना। इंशाल्लाह इंशाल्लाह ये कुछ एहतियात करेंगे, सब्र इस्तिकामत से काम लेंगे, नीयत को खालिस रखेंगे, सदका देंगे, तो इंशाल्लाह इंशाल्लाह अल्लाह पाक आपके लिए आसानियाँ करेगा। और माफ़ करने की आदत अपने अंदर लाजमी लानी है, क्योंकि जो इंसान अल्लाह की खातिर माफ़ करता है, फिर अल्लाह उसको उतना ही नवाजता है। मेरी दुआ है कि ये वजीफ़ा 2025 की कामयाबी और खुशहाली के लिए आपके लिए बहुत ही कारआमद हो। अल्लाह आपकी दुआओं को कबूलियत का ज़रिया बना दे और हमारी काम कोशिशों को कबूल फरमाए और हमारी खुशहाली और कामयाबी अता फरमाए। आमीन।